हो, बड़ा खतरनाक टाइप टाइटल हरे। ऐसे लगथे गणितबाज हमरे ऊपर थोड़ी है करके, का यूट्यूब में गणितबाज करत रहिथे ना। अरे करण सर के लिए मैं का ही बोल सकता हूँ, मैं इतना ज़्यादा एक्साइटेड हूँ ओकर साथ काम करे के लिए। संगवारी हो, मोर साथ में है अभी पकलू 85। पकलू 85 छत्तीसगढ़ में ऐसे है कि हर एक जो चलाने वाला है, मोबाइल चलाने वाला है, ओकर हर एक के मोबाइल में रहिथे। और लॉकडाउन के टाइम में एक वीडियो जो रहिस हे, वो हा पेट्रोल, गाड़ी में पेट्रोल जो है कम हो गइस हे और मियाँ बीबी वाला जो सीन रहिथे ना, पिलत पिलत जाथे और ओमे एक जो वार्तालाप रहिथे, तेन ह बहुत ज़्यादा वायरल हो रहिस हे। ओकर अलावा भी लगातार बहुत सारा जतका भी वीडियो बनात रहिस हे कॉमेडी पर्पस में, वो वीडियो मन सब वायरल हो जात रहिस हे। तो ओकर मन के जो जोड़ी है पकलू 85 और यामिनी के, बहुत ही पसंद करे जाथे, आज भी पसंद करे जाथे। लेकिन पकलू 85 जो है आज एक दूसरा फिल्म में एंटर कर चुके हैं छत्तीसगढ़ी फिल्म में, और ओकर का कहना है, कैसे खुशी होत हे और ये फिल्म के बारे में का कहना है, गणितबाज। तो देखथन पकलू 85 है, एमा का गणितबाजी करत हे। तो सबले पहले स्वागत है भाई, जय जोहार। जय जोहार सर, जय जोहार। और मैं तो भारी एक्साइटेड हूँ ये मूवी में काम करे के लिए, काबर कि एमा बड़े बड़े दिग्गज कलाकार मन है, करण खान है, संजय महानंद है, शालिनी विश्वकर्मा मन है, मतलब एल्बम आर्टिस्ट मन भी है। और करण खान सर, मतलब संजय महानंद, मतलब बचपन में टीवी में देख देख के आदत हो रहिस, एक सौभाग्य बात है कि उमन के साथ में काम करत हूँ और सेकंड लीड में हूँ एमा मैं। और कैसे मिलिस हे एमे, और जब पहली बार सुने होबे टाइटल में गणितबाज करके, तो फिर का लगिस, का दिमाग में चलत रहिस? हो, बड़ा खतरनाक टाइप टाइटल हरे। ऐसे लगथे गणितबाज हमरे ऊपर थोड़ी है करके, का यूट्यूब में गणितबाज करत रहिथे ना। ऐसे ऐसे बड़ा गजब है टाइटल तो। हाँ। और साथ ही साथ स्टोरी भी बहुत जबरदस्त है गणितबाज के। स्टोरी आप पढ़ ले पूरा? अरे बहुत कुछ यूनिक टाइप की स्टोरी आने वाला है। हाँ। एकदम तड़कता भड़कता। मतलब अभी जन दर्शक मन के शिकायत रहत रहिस कि लव स्टोरी, लव स्टोरी, तो वो सब चीज, सारा चीज से हट के पूरा अलग। कहीं ना कहीं लव स्टोरी भी है, लेकिन कहीं ना लव स्टोरी कम है। कम है। और लव स्टोरी छोड़े कुछ नया टाइप के, एकदम राजनीति से लेकर हर चीज टाइप के, मतलब हर चीज भरे कूट कूट के सुनील सागर सर जी स्टोरी में। जी। और साथ ही साथ खुद डायरेक्टर भी है, बहुत बहुत धन्यवाद है भैया के। आपके एक और फिल्म जो है वो शूट हो चुके हैं, अब वो फ्लोर में कुछ दिन में आने वाला है, हाँ। है ना? अब ये दूसरा फिल्म आप ला मिलत लगातार, का कहिथव, कतका एकर पीछे आपके मेहनत रहिस हे, कैसे एक सोच रहिस हे, का? बस बस, ये सब के पीछे लोगन मन के प्यार है भैया, आप सब कोई के प्यार है कि मूवी यूट्यूब में इतना आशीर्वाद दे, प्यार दे, ओकरे नतीजा से आज ये मूवी में आत हन। मोर पहला मूवी तो तोर संग मया लागे, जेकर डायरेक्टर उत्तम तिवारी है। हाँ। जो मूवी है तो रिलीजिंग 11 अप्रैल को होही। अच्छा। और ओकर बाद ये सेकंड ये मूवी हरे। अब बाकी अउ देखथन आगे मिलत रही मूवी करके। एकर बाद अउ एक आध मूवी ये ला करे के बाद में लाइन में लगे हे? अभी तो बात चलत हे। ऐसने दो तीन झन करा बातचीत चलत हे, बाकी अभी ये दोनों मूवी हरे। अच्छा, अब कोई भी फिल्म जब आप ला मिलथे तो फिर कैसे टाइप की तैयारी करथो, का का दिमाग में चलत रहिथे? स्क्रिप्ट तो आप अपन हाथ में रहिथे। बस वही सर, मूवी के स्क्रिप्ट मिल जाथे तो ओकरे अनुसार सोचथन कि अपन कति ले अउ कुछ कुछ ओमा इंक्लूड कर दें, जैसे यूट्यूब में आप मतलब छोटी छोटी मिर्ची मसाला देते रहिथन वैसे टाइप करके। बाकी स्टोरी तो आजकल के सब स्टोरी राइटर मन बहुत तरीका से अच्छा से सजाए रहिथे। अब हमन का ही बोल सकथन ओकर मन के सामने में, दिग्गज दिग्गज रहिथे ओमन। मतलब स्टोरी मिले के बाद में स्टोरी में जिए के धीरे धीरे प्रयास करत हो के दे। एकर वर्कशॉप वगैरह होही का है? अब पता नहीं सर मन का करत हे, वर्कशॉप। शूटिंग कब से चालू होने वाला है एकर? अब शूटिंग दिसंबर तो बोले हे सर मन। हाँ। बाकी अब डिसाइड उसाइड करही मन कब चालू होना है। जी। अउ का कहना चाहू करण खान जी के बारे में? सुपरस्टार है हमारे छत्तीसगढ़ के, तो अरे करण सर के लिए मैं का ही बोल सकता हूँ, मैं इतना ज़्यादा एक्साइटेड हूँ ओकर साथ काम करे के लिए। ओकर एक्टिंग भाई, ओकर एक्टिंग के चरण छू के प्रणाम है भैया के, क्या ही एक्टिंग है भैया के। थिएटर आर्टिस्ट है, थिएटर आर्टिस्ट, एल्बम आर्टिस्ट, और गाना भी अच्छा गा लेथे भैया, गाना गा के सुनात रहिस हे। क्या बात है, मतलब शूटिंग में भी सुनाई। हाँ, हाँ। अच्छा, तो हीरोइन आपके कौन है एमे? मोर साथ हे शालिनी मैडम हरे। हाँ। और जेकर साथ में काम करे के बड़ा इच्छा है, काबर सोन की नथनी मोल देखे रहे मैं। हाँ। और मोर अम्मा मन वीडियो में देखते रहिथे ओला। क्या बात है, क्या बात है। तो संगवारी हो, ये रहिस हमर साथ है पकलू 85 भाई। अच्छा, पकलू 85 के नाम ओरिजिनल का है? पकलू है, का है कि एक आथे कि चैनल में नाम ला यही रखे, का है? थोड़ा सा हम एहू ला आज जाने की कोशिश करते। मोर जो नाम हरे संत नायक हरे। और पकलू मोर अम्मा बचपन में रखे रहिस मोर नाम। और 85 में मोर एक दोस्त के वजह से डाल दे रहा हूँ, ऐसे चलो क्लिक मार देथन करके। और भगवान की कृपा से यूट्यूब में क्लिक मार गिस वो 85 है, तो पकलू 85 मोर चैनल के नाम है। तो दोस्त कहिथे नहीं, मोहू ला रेवेन्यू देवे की। हाँ, पैसा तो नहीं बांटा ना, लेकिन कभी कभार पार्टी ले लेथे बेचारा ई बात में। ओतकन खुश रहिथे बेचारा। ओतने खुश रहिथे नड्डा पार्टी में। तो संगवारी, चलो ये गणितबाज के साथ साथ नाम के, पकलू 85 नाम के पीछे का गणित है, ओला भी हमन जान चुके हैं। तो ये वीडियो आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। साथ ही साथ जब ये फिल्म आही तो आप मन मया दुलार अधिक से अधिक दुहू, और पकलू भाई के जो अउ एक पिक्चर आने वाला है, ओला भी आप मन मया दुलार दुहू। तो अभी के लिए बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो जय जोहार संगवारी हो, मैं हरव पकलू पचासी। और आप मन ला बतात भारी खुशी होथे कि एक तीजा के लुगरा 2 करके मूवी आथे, जेकर हीरो है करण खान सर जी, और जेकर टीजर आज आ गे, देख के मोर दिल खुश हो गे। बहुत ही जबरदस्त टीजर है और मूवी भी बहुत जबरदस्त होने वाला है, ऐसे भैया मन के कहना है। और होहीच, 101% होही। काहे करण खान सर जानथव, ओकर एक्टिंग निछावर कर दिही, तो नहीं लगे। तो 22 नवंबर के आथे संगवारी हो, बिल्कुल देखे ल मत भुलाहू, पूरा माई पिल्ला पेल दू थिएटर।